अस्सलाम वालेकुम आरबीएस बिज़नेस रिसर्च अकेडमी में मां तव्हां सभिनी खे भली कार चवां थो। अॼु ही वीडियो लेक्चर नंबर आहे 34 जंहिंमें असां डिस्कस कंदासीं इम्पॉर्टेंस परफॉर्मेंस मैप एनालिसिस जो हिकिड़ो एम्पेरिकल एग्जांपल। हिते तव्हां ॾिसी रहिया आहियो ही एम्पेरिकल एग्जांपल। थोरो मथे वञूं त ही रिसर्च पेपर आहे जंहिंजे हवाले खां मां ॻाल्हि कयां पोइ हिन रिसर्च पेपर मां ही एग्जांपल तव्हांजे साम्हूं पेश कयां थो ऐं वीडियो नंबर जेका मुंहिंजी 33 आहे जंहिंजो तव्हां हिते ॾिसी रहिया आहियो। इन में मूं हिन ई रिसर्च पेपर खे मुफ़सिल तरीक़े सां डिस्कस कयो आहे इम्पॉर्टेंस परफॉर्मेंस मैप एनालिसिस जे हवाले खां। हाणे वरी असां वापसि हलूं था पंहिंजे जेका एग्जांपल ते। सो दोस्तों असां पंहिंजे एम्पेरिकल एग्जांपल ते अची वियासीं। हिन एम्पेरिकल एग्जांपल में जेके मां 5 जेके स्टेप हुया जंहिं में तव्हां हिते ॾिसी रहिया आहियो, इन 5 स्टेप खे जेको आहे हिते डिफाइन कयो वियो आहे। उहे 5 स्टेप कीअं थींदा ऐं प्रैक्टिकली यानी स्मार्ट पीएलएस में आईपीएम खे कीअं जेको आहे टेस्ट खे रन कजे, इन हवाले खां मुकमल तफ़सीलात आहे। अचो त वीडियो जो आगाज़ कयूं था, पर इन खां अॻु में मुंहिंजो नालो आहे डॉक्टर रहीम बख्श सुमरो ऐं मां शावती नसीब पाकिस्तान सां ताल्लुक़ रखां थो। ऐं इन खां अलावा ही मुंहिंजो स्मार्ट पीएलएस जो तव्हां सर्टिफिकेट ॾिसी रहिया आहियो जेको मूंखे स्मार्ट पीएलएस अकेडमी तरफ़ां मिलियो, जंहिंमें मूंखे 9 मॉड्यूल पूरा कया। सो बहरहाल हाणे एग्जांपल तव्हांजे साम्हूं आहे। हिन एग्जांपल खे थोरो पढ़ंदासीं, सभ खां पहिरीं अची थी वञे त भई असांजो UTAT यानी ही हिकिड़ो जेको मॉडल आहे, जंहिं मॉडल तहत हिन जेका हिन रिसर्च पेपर में जे मॉडल तहत इहो कमु कयो वियो आहे। उन खां पोइ ही आहे रिसर्च पेपर जो जेको आहे में जेको असांजो आहे 722 जेके आहिनि नॉलेज वर्कर्स सऊदी अरबिया में जेको आहे ही पूरी रिसर्च कई वई है कंप्यूटर एप्लीकेशंस डेस्कटॉप कंप्यूटर एप्लीकेशन जे हवाले खां, जंहिंमें 722 असांजा रिस्पोंडेंट या नॉलेज वर्कर्स हुया। ठीक है। ऐं इन में जेको मॉडल आहे उहो टेम यानी ही आहे टेक्नोलॉजी एक्सेप्टेंस मॉडल, जंहिंमें टोटल असांजा जेके आहिनि उहे पंहिंजो अच्छा दोस्तों हिन में UTAT में जेको असांजा 4 कंस्ट्रक्ट्स आहिनि जेके बिहेवियर इंटेंशन जा डिटरमिनर्स तौरु कमु कनि था। हाणे उन में कहिड़ा कहिड़ा आहिनि, उन में ही पहिरियों आहे एफर्ट एक्सपेक्टेंसी ऐं उन खां अलावा आहे सब्जेक्ट नॉर्म्स ऐं उन खां अलावा आहे फैसिलिटिंग कंडीशंस। इहे कुझु हिन में आहिनि। उन खां अलावा ही हिते अचे थो त भई figure 6 shows the model and the PLS-SEM result when using empirical data and smart PLS software। जैसे सॉफ्टवेयर में असां विधासीं त असां एम्पेरिकल असांखे रिजल्ट्स कहिड़ा मिलिया, उहे फिगर नंबर 6 में असां वटि आहे फिगर नंबर 6, जंहिंमें तव्हां असां ॾिसी रहिया आहियो ही सभु डिटरमिनर्स आहिनि असांजा। ही सभु असांजा डिटरमिनर्स आहिनि ऐं ही बिहेवियर इंटेंशन डिटरमिनर्स आहिनि। ही जेको आहे सॉरी ही टे आहिनि, ही बिहेवियर इंटेंशन डिटरमिनर्स आहिनि। ही पूरो को मॉडल आहे जंहिंजा कोएफिशिएंट्स या पाथ जेका वैल्यूज़ असांखे मिलियल आहिनि, ही हुनजी R स्क्वायर आहे। मुकमल तौर ते मॉडल असांजे साम्हूं आहे। ऐं तंहिंखां पोइ असां वटि अञा हेठि हलूं त हाणे इन खां पोइ आहे त भई असांजो एवोल्यूशन जेका आहे त असां मॉडल जी का एवोल्यूशन करे वठूं त इहो मेजरमेंट मॉडल जेको आहे उनजी एवोल्यूशन कयो। उन में असां एवोल्यूशन जॾहिं कंदा आहियूं त असांजा ही जेके आहिनि उहे मेजर्स रिलायबिलिटी एंड वेलिडिटी खे चेक कंदा आहियूं ऐं इन खां अलावा असांजी डिस्क्रीट वैलिडिटी खे चेक कंदा आहियूं। असांजी HTMT हेट्रोट्रेट मोनोट्रेट उनखे असां चेक कंदा आहियूं। ऐं हाणे जॾहिं इहे इन कंहिं क़िस्म जो को बि इशू नथो अचे ऐं मिसाल तौर ते जेका तव्हां ही आहिनि असांजा सभु रिफ्लेक्टिव आहिनि, सभु असां रिफ्लेक्टिव आहिनि, ही सभु असांजा रिफ्लेक्टिव आहिनि। त उन खां पोइ ॾिसूं था त हिन में असां जेकी डिस्क्रिमिनेट वैलिडिटी आहे या रिलायबिलिटी को बि इशू कोन थो अचे। जेके रिज़ल्ट आहिनि सभु ग्रीन में आहिनि, इन मक़सदु आहे त कोई बि इशू उन रिलायबिलिटी वैलिडिटी तव्हांजी इंटेक्ट आहे। त उन खां पोइ असां हिनखे अप्लाई कंदासीं बूटस्ट्रैपिंग। हाणे बूटस्ट्रैपिंग में 5000 सैंपल अप्लाई थियल आहे ऐं 95% जेका उहो कॉन्फिडेंस इंटरवल आहे जंहिंमें BCA अप्रोच लॻाई वई आहे। show that all the paths and coefficient are statistically significant, यानी उनजी p वैल्यू 0.05 खां घटि आहे ऐं उन खां अलावा जेका PEEE ऐं SN have a significant and positive effect। हाणे सभिनी जो सिग्निफिकेंट बि आहे ऐं पॉजिटिव इफेक्ट बि आहे बिहेवियर इंटेंशन ते। ठीकु आहे। हाणे ई टोटल असांजी मेजरमेंट मॉडल जेका उहा असां ॿिन्ही जी कईसीं, यानी असां जेके सभु रिफ्लेक्टिव हुन सिंधी जेको असां सम्झियासीं मेजरमेंट जेका त मेजरमेंट जे हवाले खां को बि हिन में इशू कोन्हे। उन खां पोइ हाणे असां पहिरियों स्टेप नंबर 1 खणंदासीं। स्टेप नंबर 1 आहे त असां ॾिसूं था त छा इहो ठीकु आहे अॻिते करण जे लाइ। इन हवाले खां असां हिते अचूं त भई ही आहे त after reviewing the questionnaire we find that the indicator data are mostly on overall
on an interval from the 1 to 7, and some cases are from 0 to 6 and others from 0 to 11. ठीक है, ये इन जा मुख्तलिफ जेका आहिनि। हाणे इन में कमनि जी ॻाल्हि इहा जेका असां ॾिसणी पवंदी उहो इहो आहे त डू नॉट नीड टू रिवर्स द स्केल ऑफ एनी इंडिकेटर, कंहिं बि इंडिकेटर जो असांखे रिवर्स न आहे करणो, ऐं उनजो रीज़न मां तव्हांखे ॿुधाईंदो वञा। ही बहरहाल जंहिंमहिल तव्हां जेको आहे स्मार्ट पीएलएस में ईंदो तव्हांखे अहिड़े क़िस्म जो इमेज मिलंदो जंहिंमें असांजा 722 डेटा रिकॉर्ड्स ऐं रिस्पोंडेंट आहिनि। यूटीएटी मॉडल आहे ऐं हीउ जियोग्राफिकल मॉडल आहे ऐं हीउ डेटा आहे। ठीक है, हाणे उन खां पोइ अचे थो त नाउ वी इंस्पेक्ट द साइंस ऑफ आउटर वेट्स। आउटर वेट्स जी साइंस सां चेक कयूं त का नेगेटिव त न आहे, लेकिन का नेगेटिव न आहे त पोइ ठीकु आहे। ऐं हाणे हिन मॉडल में जेके असांजो साइंस आहिनि उहे सभु जेके असांजो उहो पॉज़िटिव आहिनि। त हाणे असां इहो चई सघूं था त इन लाइन विथ आईपी में स्टेप नंबर 1 all requirements for conducting the analysis have been fulfilled and we can continue the analysis। हाणे पहिरियों स्टेप सां पूरो थियो, हाणे असां एनालिसिस शुरू करे सघूं था। ठीक आहे, हाणे उन खां पोइ असांजो अचे थो त हाणे असांखे लॻाइणो आहे IPMA। हाणे उन लाइ छा कंदासीं, कैलकुलेट, उन खां पोइ इंपॉर्टेंस परफॉर्मेंस मैप एनालिसिस में वेंदासीं। हिते तव्हां उहो इमेज बि ॾिसी रहियो आहे त केतिरी तरीक़े सां कैलकुलेट मां वञी करे ऐं IPMA ते वञी सघूं था। ठीक है, उन खां पोइ आहे असांजी फिगर नंबर 9 में छा थो चए त वी नीड टू स्पेसिफाई द टारगेट कंस्ट्रेंट एंड डिसाइड वेदर टू इंक्लूड द प्रोसीजर कंस्ट्रेंट ऑफ द टारगेट वेरिएबल। असांखे हिते हिकिड़ो टारगेट कंस्ट्रेंट जेको आहे उहो डिसाइड करणो त कहिड़ो टारगेट कंस्ट्रेंट, मोस्टली असां डिपेंडेंट वेरिएबल हूंदो आहे। हाणे तव्हां टारगेट कंस्ट्रेंट ऐं प्रोसीजर खे उम्मीद कयां थो सम्झी पिया हूंदा। ऐं उन खां पोइ डिसाइड वेदर टू इंक्लूड आर प्रोसीजर, जेके प्रोसीजर सभिनी खे इंक्लूड करणो आहे या जंहिंखे डायरेक्ट इम्पैक्ट रिलेशनशिप आहे सिर्फ़ु उनखे करणो आहे, ऐं जो इनडायरेक्ट रिलेशनशिप आहे उनखे न आहे करणो। सो इन हवाले खां असांजो हिते आहे त यूज़ द USE जेको आहे उहो असांजो टारगेट कंस्ट्रक्ट आहे। ठीकु आहे, ऐं उन खां पोइ असांजो ॿियो आहे चूज़ द ऑल प्रोसीजर्स ऑफ द सिलेक्टेड टारगेट कंस्ट्रक्ट ऑफ, जेके बि हुन जा आहिनि सभिनी खे असांखे जेको आहे प्रोसीजर खे इस्तेमालु करणो आहे, यानी उहो डायरेक्ट इनडायरेक्ट, पर हिन में मुंहिंजे ख़्याल में सभई असांजा डायरेक्ट आहिनि। उन खां पोइ आहे त हिते हिकिड़ी ॿी ॻाल्हि आहे त भई we need to specify each indicator's minimum and maximum value required for rescaling of the data 0 to 100। माने मिनिमम मैक्सिमम इन खे असांखे ॿुधाइणो आहे। ठीकु आहे, अच्छा ही जेके येलो कलर में इहे नॉर्मल शयूं आहिनि, ऐं जेके हिकिड़े हीउ ॾिसो था ॿियो कलर जेको आहे इन जो कलर मक़सदु आहे थोरी यूनिक शइ आहे, उन हवाले खां मां जेको कलर चेंज कयो आहे तव्हांजी सम्झ जे लाइ सिर्फ़ु। अच्छा, उन खां पोइ फिगर नंबर 9 में चए थो त the smart PLS automatically reads these minimum and maximum values for the data। हाणे इहो कीअं थो करे, असां हिते था अची वञूं। तव्हां हिते ॾिसो असांजा ही आहिनि मिनिमम ऐं मैक्सिमम। ठीकु आहे, हाणे हिते सभु जेके वैल्यूज़ आहिनि मिनिमम मैक्सिमम सभु असांजा जेके लिकड स्केल मुताबिक़ 1 to 7 आहे, ऐं ॿियो 0 to 6 आहे, ऐं ॿियो 0 to 11 आहे। सभिनी जे विच में अंदरि को बि इन खां ॿाहिरि कोन्हे, यानी जेके बि उहे 0 to 100 आहिनि, यानी ऐं को नेगेटिव में न आहे। ठीकु आहे, त इहा हिकिड़ी बहितर ॻाल्हि आहे। ऐं तंहिंखां पोइ थोरो अञा हेठि हलूं। ठीकु आहे, हाणे आयासीं असां त भई हिते ही जेका आहे, अच्छा ही की असांजी शइ रहिजी वई शायदि। ठीकु आहे, ही आहे। ठीकु, हाणे हिन में चए थो त इफ द रिस्पोंडेंट हैव नॉट मेड यूज़ ऑफ द फुल स्केल एक्चुअल मिनिमम वैल्यू 2 इंस्टेड ऑफ द 1, जेकॾहिं 1 जो मतिलबु मिनिमम 2 आहे त पोइ असां छा कंदा, PLS कैन नॉट रन करेक्टली रीस्केल द डेटा, तो PLS उनखे रीस्केल नथी करे सघे। सो हाणे इहो लाज़मी आहे त जेको मिनिमम ऐं मैक्सिमम जेको आहे उहो असांजो सभिनी जो अची वञे, शुरूआत उन खां थिए। हाणे इन हवाले खां असां ॾिसूं था त भई जेके न आहे ईअं त पोइ रीस्केल द लेटेंट वेरिएबल स्कोर एंड विल नॉट बी 0 to 100 बट फॉर इंस्टेंस बिटवीन द -5 to 95। लेकिन ईअं न आहे त पोइ उहो 0 to 100 जे अॻ में ॻाल्हि थी साॻी। ऐं उन खां पोइ असां छा कंदासीं त वी नीड to manually insert the value of the 1 instead of 2। जिते 2 minimum खे असां 1 करे छॾींदासीं, मैन्युअली असां उन में कंदासीं। उहो मां तव्हांखे सम्झाए थो वठां त इहो मैन्युअली असां कीअं कंदासीं। उन खां पोइ आहे असांजो ही जेका आहे त all respondent made use of the full range of indicator scales and is indicated in the minimum maximum value of the smart। जीअं मूं अॻ में ॾेखारियो सभिनी उहो जेको आहे उहो इस्तेमालु कयो आहे, मिनिमम मैक्सिमम साॻियो ई आहे। इनखे असांखे ज़रूरत आहे मैन्युअल जी, पर मैन्युअली खे असांखे करणो आहे त हिते ही असांजो आहे मैन्युअली।
त ही ॿ वैल्यू जॾहिं तव्हां हुन में ईंदो त ही ॿ वैल्यू ईंदा त हिन में मिनिमम जेकॾहिं तव्हांजो 2 मिनिमम आहे त तव्हां हिनखे 1 मिनिमम करे छॾियो ऐं हिते मैक्सिमम जेकॾहिं मैक्सिमम तव्हांजो 6 आहे 7 आहे त पोइ तव्हां हिते 6 जेको आहे उहो मैक्सिमम 7 मैक्सिमम करे छॾींदो त जीअं स्मार्ट हिन टेक्निक खे रन करण में का तकलीफ़ न अचे। ऐं उन खां पोइ आहे असांजो वरी ही अहम जेको आहे पॉइंट आहे त Smart PLS now automatically computes the performance importance values step number 2 and 3 and automatically step number 2 and 3 cover थियो यानी step number 1 में सज मसलो कोई कोन्हे त step number 2 में जॾहिं तव्हां IPA में अप्लाई कई त पोइ इन जो मक़सदु हाणे step 2 and 3 असांजो मुकमल थियो। हाणे असां ईंदासीं step number 4 ते जंहिंमें चए थो त creation of the create importance performance map हाणे उहो important performance map चौथे नंबर step में थींदो। हाणे इन में शायद त it shows the results of the standardized path coefficient उनजी रिजल्ट ॾिए थो। इन खां अलावा आहे त भई क्वालिटी क्राइटेरिया इंपॉर्टेंस परफॉर्म मैप यूज़ कंस्ट्रक्ट हाणे USE जे असां टारगेट कंस्ट्रक्ट आहे इन जी क्वालिटी हवाले सां ॻाल्हि करे थो ऐं तंहिंखां पोइ असांजो हिन में आहे त फाइनल रिजल्ट्स जेके असांजा आहिनि उहे लीड था कंट्रोल इफेक्ट्स खे ऐं स्मॉल विल डिस्प्ले द इंपॉर्टेंस ऑफ द वैल्यू इन द मैट्रिक्स फॉर्म में हर हिकु जेको असांजो कंस्ट्रक्ट आहे उनखे उहो ज़ाहिर करे थो। उन खां पोइ आहे असांजो ही आहे त वी कैन फाइंड दैट द डायरेक्ट two representatives BI and the FC have a particularly high importance जेका फिगर 10 में आहे। हाणे फिगर 10 असां ॻोल्हे वठूं त कहिड़ी आहे। अच्छा ही फिगर 10 आहे त हिन में तव्हां ॾिसंदो त असांजा जेके BI थोरो हिनखे जेके असांजो चेंज कयूंसि रोटेट कयूंसि। अच्छा हाणे असांखे रोटेट कयोसीं त असांखे हिते ख़बर पइजी वई त असांजा भी असांजा सॉरी यार ही गलती थी हा ही अची वियो त हाणे ही BI जेको आहे ही असांजा जेके उहो कंस्ट्रक्ट आहिनि BI FC एंड ई जेको आहे त हाणे ही जेको असांजो रेड कलर आहे रेड कलर ही असांजो ही इन जो रेड कलर आहे ऐं ई ही असांजो ही आहे त रेड कलर जो जेको इम्पैक्ट आहे उहो 90 आहे ठीकु आहे ऐं ही जेको असांजो 0.47 आहे त मुंहिंजे ख़्याल में ऑलमोस्ट जेको असांजो जेके वर्टिकल हॉरिजॉन्टल जेके असांजा जेके बेंच मार्क्स आहिनि या असांजो एवरेज आहिनि उन खां मथे आहे त बिहेवियर इंटेंशन जो काफ़ी बहितर जेको आहे इन में रिस्पॉन्स आहे। थोरो वरी वापसि वञूं था असां पंहिंजे उन ते उनखे वापसि कयूं ठीकु आहे। हाणे असां उनखे ॾिसी वरितोसीं अल्टो परफॉर्मिंग at a comparable level the FC construct has a considerably high performance than the behavior intention ठीक है। इन खां पोइ आहे instead of displaying the R square values हिन में R square values कोन ईंदा आहिनि of the endogenous यानी डिपेंडेंट वेरिएबल जो R square न ईंदो आहे in the PLS model जंहिं फिगर 6 में आहे। The IP में result shows the performance values of the each latent variable हर हिकु latent variable जो performance जेका उहा ज़ाहिर कंदी आहे फिगर नंबर 11 में ॾिसूं असां ही साईं फिगर नंबर 11 आहे जंहिंमें ही इन जा जेके R स्क्वायर जे बदिरां ही असांजा आहिनि जेके इन जी परफॉर्मेंस जे हवाले खां ज़ाहिर कनि था 82% आहे ऐं 61% इन परफॉर्मेंस आहे ठीकु आहे। ऐं इन खां पोइ वरी असांजो नेक्स्ट जेका उहा आहे असांजी त IP में रिजल्ट शोज अनस्टैंडर्डाइज्ड एंड रीस्केल आउटर वेट्स फॉर द मेजरमेंट मॉडल रिगार्डलेस इफ दे आर फॉर्मेटिव आर रिफ्लेक्ट तव्हांजो जेको कंस्ट्रक्ट रिफ्लेक्टिव फॉर्मेट हुजे पर इहो असांखे आउटर वेट्स जी ॻाल्हि कंदो ऐं असां हिन में ख़ासि तौर ते आउटर वेट्स जी ई ॻाल्हि कंदा आहियूं भले असांजो जेको कंस्ट्रक्ट रिफ्लेक्टिव हुजे या फॉर्मेटिव हुजे ऐं ॿियो ही असांखे अनस्टैंडर्डाइज़ जेको आहे उहे जेको आहे रिज़ल्ट वैल्यूज़ ॾींदो आहे। अच्छा थोरो अञा हेठि अचूं त हिते थो ॿुधाए असांखे क्वालिटी क्राइटेरिया इंपॉर्टेंस परफॉर्म में यूज़ इंडिकेटर्स हाणे जॾहिं जेके इन में तव्हां अप्लाई कंदा उनमें हिकिड़ो असांजे हेठो इमेज ऑप्शन ईंदो आहे या हाइपर लिंक ईंदी आहे क्वालिटी जी सो तव्हां हिते उहो इमेज बि ॾिसी रहिया जंहिंमें उहो क्वालिटी जो जेको आहे इहो हाइपर लिंक इनखे क्लिक कंदासीं असांखे रिज़ल्ट मिलंदा। हाणे इन में असांजी ॻाल्हि हित में आहे इट इज़ ईज़ी फॉर मी टू बिकम स्किलफुल यूज़िंग कंप्यूटर ठीक है is has a relatively high importance when focusing on the construct EE construct जेको आहे उन में वधीक खां वधि जेको इंडिकेटर उहो आहे it is easy for me to become the skill using computer ठीक है while offering the some room for the performance improvement performance हाणे कुछ रूम आहे जंहिंमें कुछ अहिड़ो को जगह जिते असां हिनखे परफॉर्मेंस खे बहितर करे सघूं था हेंस तंहिं करे असां जेको आहे त चए थो त the performance improvement could
focus on the offering high quality computer trainings to provide the user with the skills and the knowledge in हाणे ॿिन्ही जो डिसीजन जेको असांजो कहिड़ो थी सघे थो उहो ई थी सघे थो इन कंस्ट्रक्ट जी बुनियाद ते असां इहो सॉरी इन इंडिकेटिव बुनियाद ते असां चई सघूं था त हाणे असां एम्प्लॉइज़ खे जेको हाई क्वालिटी ट्रेनिंग जी ज़रूरत आहे जेके असां क्वालिटी ट्रेनिंग वधीक ॾींदासीं त अञा वधीक असांखे रिज़ल्ट्स बहितर मिलंदा सो हाणे इहो ॿिन्ही जो डिसीजन इन मुताबिक़ करे सघूं था पर जेकॾहिं तव्हां IPA में असां नथा अप्लाई करे सघूं त अहिड़े क़िस्म जी असांखे कोन मिलंदी हा असांजो जेको स्ट्रक्चर मॉडल आहे मेजरमेंट मॉडल आहे उन मुताबिक़ असांजा हाइपोथेसिस एक्सेप्ट थी वेंदा रिजेक्ट थी वेंदा उन मुताबिक़ असां कंक्लूजन कढी सघूं था पर हिन तरीक़े सां जेके IPA में रिज़ल्ट्स आहिनि इन तरीक़े सां असांखे न ख़बर पवंदी त कहिड़ो कंस्ट्रक्ट जी इंपॉर्टेंस वधीक आहे ऐं कहिड़ी कंस्ट्रक्ट जी परफॉर्मेंस वधीक आहे ऐं कंहिंजी घटि आहे जीअं त असां वधीक फोकस कयूं असां उन तहत जेको असां मैनेजर डिसीजन कयूं ऐं ख़ासि तौर ते जॾहिं असां रिसर्च पेपर लिखंदा आहियूं त उन में असां रिकमेंडेशन ॾींदा आहियूं त रिकमेंडेशन मैनेजरियल रिकमेंडेशन त उन में इन टेक्निक अप्लाई करे असां इन रिज़ल्ट जेके उन मुताबिक़ असां चई सघूं था त इहो ॾाढो बहितर अमल रहंदो तो आख़िर में आहे समरी एंड कंक्लूजन थोरो हिन में पढ़ी वठूं ही बि काफ़ी इंपॉर्टेंट शयूं आहिनि त ऑल रिसर्च रिलाय ऑन स्टैंडर्ड PLS पाथ मॉडल अॻिमी ॻाल्हि की सभई इन ते ई कंदा आहिनि ठीकु आहे ऐं उन में आहे त CTA PLS कंफर्मेटेड रॉड एनालिसिस आहिनि या असांजो फीमेक्स PLS आहे त ऐं या PLS POS ठीकु आहे इन्हनि शयुनि ते असां को फोकस कोन कंदा आहियूं या जेको आहे जीअं असां हिन ते ॻाल्हि कंदा आहियूं IPA में इन ते असां फोकस कोन कंदा आहियूं बसि असां मॉडल की पाथ मॉडल जेके रन करे असांजो स्ट्रक्चरल मॉडल ऐं जेको आहे मेजरमेंट मॉडल करे असां जेको पेपर खे डेटा एनालिसिस खे पूरो कंदा आहियूं ठीकु आहे या मल्टी ग्रुप ठीकु आहे हाणे हिन में ICT अची कंफर्मेटेड टेट्रा एनालिसिस जे हवाले खां मुंहिंजी 2 वीडियोस आहिनि जेका तव्हां हिते इमेज ॾिसी रहिया आहियो उन खां पोइ आहे PLS POS आहे फीमिक्स आहे मल्टी इनखे असां फोकस कोन कंदा आहियूं बहरहाल हिते असां चऊं था ही आहे ॻाल्हि थो करे त IPA बिलोंग्स to this suit of neglected methods so तकरीबन जेके दोस्त इनखे नेग्लेक्ट करे छॾींदा आहिनि इन ते को फोकस कोन हूंदा बट आर particularly useful for generating additional findings ऐं कंक्लूजन इहे वाधारियूं जेके से असांजी जेके रिज़ल्ट्स आहिनि या कंक्लूजन पैदा करण लाइ ज़ाहिर आहे जीअं ॾाढी सुठियूं आहिनि मथे मां तव्हांखे मिसाल ॾींदो आहियां अच्छा उन खां by combining the analysis of the importance performance dimension IP में allows prioritizing the construct to improve the certain target construct इंसान ये ख़बर पइजी त कहिड़ो कंस्ट्रक्ट जेके असांखे अञा इम्प्रूव करण जी वधीक ज़रूरत आहे ठीकु आहे ऐं इन खां पोइ असां जी ॻाल्हि कंदासीं हिते अची वियासीं त expanding the analysis to the indicator level allows for identifying the most important area of specific action यानी असां कंस्ट्रक्ट खां वठी करे असां इंडिकेटर लेवल ते ईंदासीं असांखे ख़बर पइजी वेंदी त कहिड़ी एरिया जिते असांखे वधीक ध्यानु ॾियण जी ज़रूरत आहे so now these results are for example particularly important in the studies researching the different impact of the certain construct dimension have on the phenomena such as corporate reputation आहे या तव्हांजी कस्टमर सेटिस्फिकेशन आहे ठीकु आहे इन हवाले खां ॾाढो इम्पोर्टेंट आहे अच्छा उन खां पोइ another extension of IP में uses is the in the country multi group analysis तो त IP में ज़रूर अप्लाई कयो हुते तमामु वधीक बहितर आहे पर्सनैलिटी या कस्टमर सेटिस्फिकेशन या मुख़्तलिफ़ डायमेंशन्स आहे इन हवाले खां बि तव्हां बहितर आहे त इन टेक्निक तव्हां अप्लाई कयो त वधारो तव्हांखे रिज़ल्ट्स मिली वेंदियूं ठीकु आहे उन खां पोइ आख़िर में चए थो त रिसर्चर should refrain from using the IP में if the analysis does not meet the requirement mentioned in step 1 हाणे स्टेप 1 में जेके तव्हांजो जेके रिज़ल्ट्स जेके तव्हांजी रिक्वायरमेंट्स पूरी नथियूं थियनि त बहितर तव्हां इन टेक्निक खे अप्लाई न कयो इन प्रोसीजर खे अप्लाई न कयो such as having only positive outer weights estimate in the measurement model हाणे हिन जी इहा हिकु लिमिटेशन आहे की खणी चओ त पॉज़िटिव आउटर वेट तव्हांखे नथा मिलनि त पोइ तव्हां हिनखे मुकमल तौर ते इनखे टेक्निक खे या हिन प्रोसीजर खे अप्लाई न कयो इहो इन में सजेस्टेड आहे बहरहाल ही सॼो पेपर ई ज़बरदस्त आहे तव्हांखे टाइम मिले त तव्हां सॼे पेपर खे जेको आहे न ॾिसो सम्झो ऐं इनखे अप्लाई कयो बहरहाल आख़िर में तमामु वॾी महिरबानी तव्हां हिन वीडियो खे आख़िर ताईं ॾिठो उमेद कयां थो त हिन पूरे रिसर्च पेपर ऐं अलावा विद एग्ज़ाम्पल तव्हांजा काफ़ी कॉन्सेप्ट क्लियर कया हूंदा ऐं तव्हांखे इहो बि सम्झायो हूंदो त ही इम्पोर्टेंट IPA में केतिरी अहम आहे अप्लाई करण में पंहिंजे रिसर्च पेपर में मूंखे ॾींदा इजाज़त इंशाल्लाह वरी नेक्स्ट वीडियो में तव्हां सां मिलंदासीं तेसिताईं अल्लाह हाफ़िज़